नमाज़ खां पोइ ॿी हिकिड़ी अहम इबादत आहे रोज़ो। रोज़ो साल जे अंदरि हिकिड़े महीने जे लाइ फ़र्ज़ु कयो वेंदो आहे। पूरे साल जे अंदरि उन शइ जी ट्रेनिंग ऐं सिख्या ॾिनी वेंदी आहे त तव्हां पंहिंजो पूरो साल कीअं गुज़ारियो। उन जे लाइ असांखे रमज़ान मुबारक जो महीनो ॾिनो वियो आहे, जंहिंजे अंदरि असीं छा कंदा आहियूं, सुबुह जो सहरी जे टाइम खां खाइणु पीअणु बंदि कंदा आहियूं ऐं सांझी नमाज़ जी ॿांग ताईं असीं उन शइ खे बंदि कंदा आहियूं। जेके शयूं असांजे लाइ हिलाल आहिनि, खाइण बि पीअण बि असांजे लाइ हिलाल हो में, पर रोज़े जे अंदरि उहा शइ असांजे लाइ हराम थी वेंदी आहे। रोज़े जे अंदरि जॾहिं उन बुख सहूं था तॾहिं असांखे अलाह तबारक व ताला उन्हनि ग़रीबनि मिसकिननि जो अहसासु ऐं उन्हनि मुसाफ़िरनि जो अहसासु ॾियारे थो, जेके जिन्हनि वटि उहे वसाइल कोन्हनि खाधे पीते जा, त उन्हनि जे मथां छा थी गुज़रे, त जीअं असांखे अहसासु थिए असीं उन्हनि जी मदद करे सघूं सवलाई सां। हिकिड़ी नंबर ॻाल्हि इहा आहे। ॿी नंबर ॻाल्हि इहा आहे, जॾहिं रोज़ो असीं रखूं था तॾहिं रोज़े जूं एतिरियूं सख़्तु तक़ाज़ाऊं आहिनि। उनजे अंदरि असांखे अखि जी बि हिफ़ाज़त करणी आहे, कन जी बि हिफ़ाज़त करणी आहे, पंहिंजे हथनि जी, पेरनि जी, हर शइ खे बुराई खां रोकणो आहे। ऐं इहो शइ जॾहिं मुसलसल असीं 30 ॾींहं कंदा आहियूं तॾहिं ह्यूमन साइकोलॉजी आहे, इंसानी नफ़्सियात जे अंदरि इहो सेखारियो वेंदो आहे त जॾहिं तव्हां मुसलसल 30 ॾींहं को कमु वॾे एतमाम सां कंदा आहियो त तव्हां हुनजा आदी थी वेंदा आहियो। यानी इहा असांजी हिकिड़ी सिख्या थी वेंदी आहे, ट्रेनिंग थी वेंदी आहे ईंदड़ 11 महीननि जे लाइ। पोइ असीं कोशिशि कंदा आहियूं त जिन्हनि शयुनि जे अंदरि असीं रोज़े खां रुकिया रहियासीं उन्हनि शयुनि खां ई असीं रोज़े खां सवाइ बि रुकिजी सघूं। छो जो कूड़ जीअं रोज़े जे अंदरि ग़लति आहे, ईअं ई रोज़े खां सवाइ बि ग़लति आहे। हराम खाइणु जीअं रोज़े जे अंदरि ग़लति आहे, ईअं रोज़े खां सवाइ बि ग़लति आहे। अलाह जो हुकुम मञणु जीअं रोज़े जे अंदरि ज़रूरी आहे, ईअं रोज़े खां सवाइ बि ज़रूरी आहे। सो इन लाइ असांजे लाइ रोज़ा फ़र्ज़ु कया विया आहिनि त जीअं असांजी पूरे साल जी ट्रेनिंग थी सघे, ऐं इहे हर मुस्लमान खे रखणु ज़रूरी आहे।